थ्व रेडियो नेपाल खः। रचना श्रेष्ठपाखें नेपाल भाषाया समाचार न्यनादिसँ। पाल्पाया रैनादेवी छहरा गाउँपालिका वडा नम्बर 8 खुर्सानय् म्हिगः बस झ्वाकाय् लानाः खुम्ह मनूत सीगु दु। सीपिंलय् पाल्पा रैनादेवी छहरा 8 या 36 दँ दुम्ह निर्मला घिमिरे, व हे थासय् च्वंम्ह 13 दँ दुम्ह सरुमाया घिमिरे, 54 दँ दुम्ह छिम कुमारी राणा, 40 दँ दुम्ह गुना कुमारी गाहा, 21 दँ दुम्ह दान कुमारी खत्री व 19 दँ दुम्ह बिमा पाण्डे जूगु जिल्ला प्रहरी ज्याकुथि पाल्पाया सूचना अधिकारी वीरेन्द्र थापां कनादिल। रूपन्देहीया साल झन्डीं यात्रु ज्वनाः पाल्पाया खुर्सानय् वनाच्वंगु यात्रुवाहक बस खुर्सानय् थ्यनेवं म्हिगः 9:30 बजे मधुबन टाँडी फाँट सतिक राडी गौराय् झ्वाका जूगु खः। झ्वाकाय् लानाः 18 म्ह मनूत घाःपाः जूगु दु। स्वम्ह मनूत बसय् कानाः सीगु खः। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं पेट्रोलियम पदार्थया भाः याकनं क्वकायेत उजं बियादीगु दु। अन्तर्राष्ट्रिय बजारय् पेट्रोलियम हलंज्वलंया भाः क्वहां वःगुलिं व हे कथं भाः छाय्‌फाय् यानाः भाः क्वकायेत प्रधानमन्त्रीं उजं बियादीगु वय्‌कःया सचिवालयं धाःगु दु। प्रधानमन्त्री व मन्त्रिपरिषद्‌या ज्याकुथिं म्हिगः वाणिज्य व आपूर्ति सचिवयात प्रधानमन्त्री प्रचण्डं सकल जनतायात राहत जूगु अनुभूति जुइगु यानाः पेट्रोलियम व डिजेल व हवाई इन्धनया भाः कम यायेत उजं बियादीगु खः। आपूर्ति सचिव नेपाल आयल निगमया नायः च्वनीगु व्यवस्था दु। निगमया लिपाया विवरण कथं 15 म्ह 15 न्हु दुने 99 करोड नाफा जुइगु खने दु। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं आः सरकार प्रेस स्वतन्त्रता व सरकारया हितय् ध्यान बीगुलिइ बः बियादीगु दु। प्रधानमन्त्री निवास बालुवाटारय् म्हिगः नेपाल पत्रकार महासंघया प्रतिनिधिमण्डल नापलानाः प्रधानमन्त्री प्रचण्डं सरकार पत्रकार महासंघ लिसे जानाः न्ह्यज्यां वनेत तयार जूगु कनादिल। प्रधानमन्त्री प्रचण्डं देशया लागि छन्हु न्हूगु संकल्प नाप प्रधानमन्त्रीया ज्याभाला कयादीगुलिं थःगु ज्या इलय् छुं नं बांमलाःगु ज्या मजुइकेत इनाप यानादिल। उपप्रधान व गृहमन्त्री रवि लामिछाने नागरिकयात माःगु सरकारं न्यूनतम मंकाः ज्याझ्वः हयेत्यंगु कनादीगु दु। सिंहदरबारय् म्हिगः च्वंगु मन्त्रिपरिषद्‌या बैठक लिपा सञ्चारकर्मी लिसे खँ ल्हानाः गृहमन्त्री लामिछाने जनादेश कथं सरकारय् दुथ्याःगु दल एजेन्डायात नवायेगु यानाः न्यूनतम मंकाः ज्याझ्वः हयेत्यंगु कनादिल। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं उजं बी धुंकाः राहदानी विभागया सफ्टवेयर व्यवस्थापनया ज्याभाला काःम्ह आइडिमिया कम्पनी थः उच्च तहया प्राविधिकपिन्त नेपालय् छ्वःगु दु। त्रिपुरेश्वरय् च्वंगु राहदानी विभागं सफ्टवेयरय् समस्या जुल धासें विभागं ब्याक्कं सेवा बी मफयाः सूचना पिकाये धुंकाः प्रधानमन्त्री कार्यालयं ज्याभाला कयाः सफ्टवेयर व प्रणालीया अनुगमन व निरीक्षण याये धुंकाः कम्पनी थः विशेषज्ञ छ्वःगु प्रधानमन्त्रीया सचिवालयं धाःगु दु। नेपाली कांग्रेसं संसदीय दलया बैठक सःतूगु दु। सिंहदरबारय् च्वंगु कांग्रेस संसदीय दलया ज्याकुथि कन्हय् शनिबाः न्हिनय्‌सिया 1 बजे च्वनीगु यानाः बैठक सःतूगु खः। सभापति शेरबहादुर देउवा संसदीय दलया नेता हानं त्याये धुंकाः न्हापांखुसी कांग्रेस संसदीय दलया बैठक च्वनेत्यंगु खः। नेकपा एकीकृत समाजवादी केन्द्रीय सचिवालय बैठकं वाम एकताया निंतिं प्यम्ह दुजःया ज्यापुचः दय्‌कूगु दु। म्हिगः पार्टी केन्द्रीय कार्यालय आलोकनगरय् च्वंगु केन्द्रीय सचिवालय बैठकं पार्टी महासचिव बेदुराम भुसालया संयोजकत्वय् गंगालाल तुलाधर, प्रकाश ज्वाला, विजय पौडेल च्वनीगु यानाः प्यम्ह दुजःया वाम एकता ज्यापुचः दय्‌कूगु पार्टी प्रवक्ता व उपमहासचिव जगन्नाथ खतिवडां कनादिल। राष्ट्रपति विद्या भण्डारीं देशया आर्थिक विकास यायेत किसान व उद्योगी व्यवसायीया मन थकायेत ध्यान बीमाःगु कनादीगु दु। नेपाल जुत्ता चप्पल उत्पादक संघं येँ ग्वसाःग्वःगु अन्तर्राष्ट्रिय जुत्ता चप्पल औद्योगिक प्रदर्शनया म्हिगः उलेज्या यानाः राष्ट्रपति भण्डारीं किसान व उद्योग व्यवसायीया मनोबल थकाये फःसा देशं आर्थिक विकास याये फइगु कनादिल। बागमती प्रदेशया प्रमुख यादव चन्द्र शर्मा मुख्यमन्त्री नियुक्ति यायेत दाबी दुत बीत इनाप यानादीगु दु। प्रदेश प्रमुख शर्मां थ्व हे पुस 25 गते सोमबार न्हिनय्‌सिया 4 बजे तक दाबी दुतबीत म्हिगः सःतादीगु प्रदेश प्रमुखया कार्यालयं धाःगु दु। लुम्बिनी प्रदेशया प्रदेश प्रमुख अमिक शेरचन मुख्यमन्त्री नियुक्ति यायेत दाबी दुतबीत सःतादीगु दु। जिल्ला प्रशासन कार्यालय येँनं नागरिकया सेवा बीगु ज्यायात क्वातुकेत म्हिगःनिसें सेवा बीगु इलय् समय कार्ड लागू याःगु दु। अथे हे गुनासो न्यनेत प्रमुख जिल्ला अधिकारी थः हे सक्रिय जुइगु धइगु 65 दँ च्वय्‌यापिं नागरिकयात सेवा बीत ग्वाहालिमि छ्वयेत्यंगु दु। मेमेपिं अशक्त, मस्त दुपिं मस्तय्‌त धाःसा लाइनय् मतसे सेवा बीगु व्यवस्था नं याःगु दु। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं सेवा बीगु ज्या बांलाकेत उजं बी धुंकाः थीथी मन्त्रालयं कुतः यानाच्वंगु दु। व हे झ्वलय् भूमि व्यवस्था, सहकारी व गरिबी निवारण मन्त्रालयं माताहतया निकालय् सुथां लाकेगु ज्या न्ह्यःने यंकूगु दु। थौंनिसें स्वस्थानी बाखं कनेगु ज्या सुरु जूगु दु। थौंनिसें माघ लछियंकं म्वः लुयाः माघ हालेगु चलन दु। आपालं हिन्दूतय्‌गु छेँय् छेँय् भक्तिभावं श्री स्वस्थानी परमेश्वरया पुजा यानाः स्वस्थानी बाखं कनेगु, न्यनेगु याइ। स्वस्थानी बाखं सत्ययुगय् हिमालयया म्ह्याय् पार्वती महादेव भाःत लाये मदकाः फिया शिवलिङ्ग दय्‌काः छुं नं मनसे द्यां लानाः मनया इच्छा पूवंकूगु बाखं नाप स्वापू दु। शिव पार्वतीया इहिपा जुइ धुंकाः लोककल्याण यायेत चलनकथं व हे बाखं कनेगु चलन जुयाच्वंगु दु। पौष शुक्ल पुन्हिनिसें सुरु याइगु स्वस्थानीया अपसं च्वनाः बाखं कनेगु झ्वलय् माघ शुक्ल पुन्हि तक लछियंकं कनी। थ्व हे लसताय् येँ उत्तर पूर्वी लागाय् च्वंगु सक्वय् च्वंगु सालनी नदी लछियंक मेला जुइ। वा मवःगुलिं यानाः छुं दिं न्ह्यःनिसें येँ स्वनिगः नाप देशय् सकभनं प्रदूषण जुयाच्वंगु दु। जल व मौसम विज्ञान विभाग मौसम पूर्वानुमान महाशाखाया कथं वा मवःगुलिं यानाः तराईलय् हुस्सु वयाच्वंगु व वायु प्रदूषण न्हिथं जुयाच्वंगु दु। हावाया गुणस्तर सूचांक मापन एयर क्वालिटी इन्डेक्सया थौंया तथ्यांक कथं ख्वप, येँ, तुलसीपुर व धनकुटाया हावा बांमलाःगु दु। येँया एयर क्वालिटी इन्डेक्स AQI 150 थ्यंगु दु। AQI सूचांक 100 निसें 50 थ्यनीबलय् मस्त व बुराबुरी व सासः ल्हायेत थाकुपिं ल्वगितय्त अस्वस्थकर व 150गुलिं मयाक AQI थ्यंकेत सकसितं अस्वस्थकर ताय्की। रेडियो नेपालं समाचार क्वचाल। सुभाय्।